सर जी ठीक। हमनी के दूसरका जौन पेपर बड़ुए वो में हमनी के कुछ विधा के विकास पढ़त रहनी है जा 2 दिन रिसोर्स पर्सन स्रोतविद के रूप में भारवे जी 2 क्लास ले ले रही, उपन्यास के विकास आ कहानी के विकास। हम एक दिन उपन्यास कहानी के तो रुआलो के बतौले रही, पढ़ौले रही। आज ही कड़ी में काव्य के विकास, भोजपुरी काव्य के विकास पर हमने का चर्चा करब जाए। वस्तुतः भोजपुरी काव्य के जो विकास यात्रा वो कहानी उपन्यास जैसा नहीं है। कहानी उपन्यास बहुत बाद के 50 वर्ष पहले के मोटा मोटी एहनी का आगमन भइल बा भोजपुरी में। लेकिन काव्य के जो बड़ुए भोजपुरी काव्य के विकास या ओकर प्रारंभ कहीं वो हिंदी के साथे भइल बड़ुए। माने जब से हिंदी साहित्य, हिंदी काव्य साहित्य के विकास शुरू भइल जहां से, ओहिजे से भोजपुरियों के विकास चालू होता। जमुना कबिलों से हिंदी के मानल गई बड़ुए विकास, वही लोग में भोजपुरियों के मिलता। चूंकि वो घड़ी के जो साहित्य बा वो कई जगह कई रूप में बिखरल बा। ओकर मान्यता देवे में भी बहुत सारा लोग के मतभेद बा कि कौना घड़ी से मानल जाओ, कब से मानल जाओ, हम सीध से शुरू भई मनुष्य के जीवनी के साथ का हो गई है बीच में। हेलो प्रणाम सर। आवाज में कुछ गड़बड़। हेलो आवाज का हो गई है कनेक्शन बीच में। हेलो आवाज नहीं है क्लियर नहीं है आपको। नहीं तो कह के ठीक कर लिया तब हम फिर शुरू करेंगे। हाँ संजय जी आवाज नहीं खे जात ना। चालू हो गई सर। तो आज हमनी के भोजपुरी काव्य के विकास पढ़ब जा। पहले हमनी के पढ़ चुकल बनी जा, स्रोतविद के रूप में भारवे जी पढ़ा चुकल बनी, बता चुकल बनी उपन्यास और कहानी के विकास, भोजपुरी उपन्यास के विकास, भोजपुरी कहानी के विकास। अब हमनी के काव्य के विकास चालू करी जा। ये बहुत लंबा अध्याय चली। काव्य के विकास 3-4 गो से कम ना क्लास से क्रम में कम से कम चली तो जाके एक कुछ एकरा पर हमनी के कुछ बातचीत कर पाइब जा। तो जैसन कि हम बतावत रही कि कविता से, काव्य से मनुष्य के नाता जन्मजात होला। जन्मे से कहल जाला कि जहिया बच्चा जन्म लेला, रोवेला, ओकर रुलाइए में ओ दिन ओकर काव्य फूटेला, ओकर कविता फूटेला। तबे जन्म लेला के बाद, रोला के बाद सब केहू हर्षित हो जाला, पूरा घर परिवार खुश हो जाला। मतारी के लोरी फूटे लगेले, पिता माता दादा दादी सब गावे लगेला, झूमे लगेला। तो का हो ओकर रुलाइए में वो दिन काव्य फूट गइल बा। तो जन्मजात है। साहित्य में जहां तक एक सवाल बा, धीरे धीरे लेखन के विकास भइल तो अपन भावना के लिपिबद्ध करे लगल। मनुष्य धीरे धीरे भाव के समझे लागल, भाव के अभिव्यक्त करे लागल, एक विकास होखे लागल। खैर वो एगो दोसर पहलू बा, भूमिका के तौर पर थोड़ा सा हम चर्चा कर देनी है। हमने आई जा सीधे भोजपुरी काव्य के विकास यात्रा पर कि भोजपुरी काव्य के विकास कैसे भइल और कौन तरीका से भइल, कहाँ कहाँ उतार चढ़ाव आयल, कैसे कैसे ओकरा में परिवर्तन आयल, काहे परिवर्तन आयल, ये सब बात पे थोड़ा बहुत हमने चर्चा कर चलब जा। वस्तुतः भोजपुरी काव्य के विकास जो बा ओकरा के हिंदी काव्य के विकास से अलगा के नहीं देखल जा सकत, अलग करके नहीं देखल जा सकत। साहित्य के इतिहास में जौन
विकास यात्रा बताओल गई बड़ुए हिंदी साहित्य के इतिहास में, उनमें बहुत सारा मतभेद बा। हम वो सब मतभेद के ओर ना जाए कि के कम न कम ना से मनले बा, लेकिन कुल मिला के ऐतिहासिक रूप से देखल जा तो सिद्ध अनाथ सिद्ध लोक से, हिंदी में सिद्ध साहित्य से कविता के विकास मानल जाला। बहुत सारा विद्वान लोग 84 को जो सिद्ध भय रहे में एगो सिद्ध रहे सरहपा, तो सरहपा के हिंदी के पहिलका कवि मानले वाला कि सरहपा हिंदी के पहिलका कवि रहे। आ सरहपा के जो काव्य बा, जो कविता बा, पद बा, दोहा बा, उनका रचना का नाम है दोहा पद, दोहा कोश। दोहा कोश में जितना दोहा संकलित बा, वो दोहा में भोजपुरी के बहुत कुछ शब्द पावल जाता, माने भोजपुरी के तत्व जौन बा उस सरहपा के काव्य में शुरू हो जाला, पावल जाला। अब वहां सब है कि सिद्ध रहनी, सिद्ध कवि रहनी, वाणी में जौन बा वो कुछ ले बा का कहला, कुछ निर्गुण जैसन बात लिहल वहां सब कहत रही। तो सरहपा के एगो दोहा बा कि जहमन पवन न संचरई, जहमन पवन न संचरई, चित्त विश्राम करू सरहे कही अवेश। अब ये में देखिए जहमन पवन न संचरई, अर्थ कोनो जरूरी नहीं है लेकिन बता देता नहीं सामान्य अर्थ, कि वहां के कहता नहीं सरहपा जी कि जहां मन आ पवन, हवा मन जहां ना पहुंच पावे, जहां सूरज के किरण, चांद के किरण ना पहुंच पावे, हे चित्त, हे मन, हे हृदय, तो ओहिजे विश्राम कर। ईश्वर यह उपदेश देता है। तो एमे देखिए आई सरहे कहिया तही बट चित्त विश्राम करू। अब आज वाला भोजपुरी खोज ठेठ जौन हमनी के बोलते हैं कि वहू घड़ी मिले, तो ऊ रूप तो ना मिली, लेकिन ओकर प्रारंभिक रूप बा तही। हमनी के आज कहब कि तहावा, ताहा, तो तही चित, चित आजो हमनियों के बोली ला जा, तो खैर भोजपुरी के शब्द नहीं थे। विश्राम, विश्राम, आ सबसे बा सरहे कहिए वेश। हम ये में सरहे जो आई बा नाम के साथे ओकर विशुद्ध भोजपुरीकरण हो गई गुरुए। जैसे हमनी के ना कहिला जा अब हियो फलनवे है काम कैले सा, फलनवे लगा के उहे कैले सा, ऐसे ही कहते रहे सरहे कहिए। अब देखिए नाम में सरह कहते रहे कि सरहे कहिए वेश, सरह बारे यह उपदेश दे रहा है। में सरहे जो आई बा विशुद्ध भोजपुरी के रूप में बढ़। तो एक तरह से भोजपुरी के तत्व सिद्ध साहित्य में पहिल के सिद्ध, हिंदी के पहिलका कवि सरहपा के काव्य में पावल जाए लगल बा। भोजपुरी के बीज मिलता वही जा। बहुत 84 गो सिद्ध भइल बा, 84 गो, सब लोग तो ना लेकिन बहुत लोग के काव्य में भोजपुरी के तत्व पावल जाला। एगो और नाम रहे सबरपा, अजीब अजीब कुछ नाम बा। पा जौन बा नु आदर सूचक शब्द है, पा पाद के अर्थ में आयल बा। परम पूज्य पाद आदमी ना बोलेला, सही पाद के छोटा रूप हो गई बा पा, तो सबरपा। तो वहां के रचना बा जौन ओकरा के चर्या पद कहल जाला। तो चर्या पद में सबरपा कहतनी कि ऊंच नीच पावत तिही बसई सबरी माली, ऊंच नीच पावत तिही बसई सबरी माली, उजुरे उज छाड़ी माँ ले हुरे बंक। अब देखिए कुल अपभ्रंश काव्य बा और अजीब अजीब शब्द मिली हैं सर, लेकिन वही में कुछ भोजपुरी के आई बा। ऊंच नीच पावत, पूरा आधा पदे जौन बा वो भोजपुरी के मिलता। ऊंच नीच पावत बसई सबरी माली, लेकिन ऊंच नीच पावत पूरा आधा जौन बड़ुआ अर्धाली वो भोजपुरी के मिलता। यही तरी एगो और
सिद्ध कवि भैले भुसुकपा। भुसुकपा में एगो विकास मिलत रुए। पहले लोग के सिद्धन लो में थी मिलता खाली शब्द मिलता ऋषि जहां तहां, क्रियापद नहीं मिलत। रुआलो भाषा विज्ञान में जाना था कि भाषा कोनो भाषा के पहचान ओकरा क्रियापद से होला, बीच वाला शब्द जौन बानू बहुत कुछ मिलेला, लेकिन क्रियापद अलग अलग होला, हर भाषा के क्रियापद अलग होला। जैसे बहुत लोग कहला ना कि हिंदी या भोजपुरी एके ना, एके ना, ऐसे कि दोनों का क्रियापद अलग बा, दोनों के जो क्रियापद बा अलग होला। तो जब क्रियापद से भाषा के पहचान हो जाला तो देखी ओ घड़ी भुसुकपा जौन बानी सिद्ध वो क्रियापद भोजपुरी के क्रियापद के प्रयोग के लिए बनी। आज भुसुक बंगाली भैली, आज भुसुक बंगाली भैली, रिय धरणी चंडाली लेली। अब देखी भैली लेली क्रियापद। आज भुसुक बंगाली भैली, आज, आज जो शब्द बड़ुए आगे शुरू में आज वो भोजपुरी के बाद बंगाली, खैर तो बंगाली लोग बंगाली कहला, खैर भैली लेली, ये सब क्रियापद भोजपुरी क्या होता। तो देखिए शब्द प्रयोग होते रहे और आगे नाथ साहित्य में जाके क्रियापद होखे लगे। एगो सिद्ध कढ़पा रहले तो उहो का लिखले बानी, उहो में पावल जाला नगर बाहिरे डोम्बी तोहरी कुड़िया छई, आलो डोम्बी तोए सम करब मसांग। नगर के बाहर है डोम्बी, तार कुड़िया बा, कुटिया बा, तोए संग करब, करीब, करीब, करब मूल क्रिया, मसांग संग करब, साथ करब, साथ रहब। तो देखिए एहू में आवता एगो और सिद्ध रहनी कुक्कुरीपा, अजीब अजीब नाम बा, हंसियो छूटा था कुक्कुरीपा। तो कुक्कुरीपा के कुछ रचना बा, वो में वहां के प्रयोग किले बनी अथी के भोजपुरी शब्दन के। ससुरी नींद गेल बहुड़ी जाग, ससुरी नींद गेल बहुड़ी जाग। अब देखिए ससुरी गाली एगो दियाला, सामान्य गाली है। जाग, देखिए क्रिया जाके जाग आ जाता भोजपुरी के। तो कहे के मतलब हमार ई बा कि भोजपुरी काव्य के जो विकास शुरू होता, ओकर जहाँ साहित्यिक जन्म होता, लिखित साहित्य शिष्ट साहित्य में जहाँ ओकर जन्म होता, मौखिक साहित्य के बाद छोड़ दी, लिखित साहित्य में शिष्ट साहित्य जौना के कहल जाला, जौना के साहित्यिक रूप स्वीकार कल गई बा। तो ओमे पहिल के कवि, हिंदी के पहिल का कवि सरहपा से शुरू हो जाता। 84 सिद्धन में बहुत सारा सिद्ध लोग जो रचना के लिए बा, ओह लोग में भोजपुरी के तत्व पावल जाला। तो एक तरह से बीज ओहिजे पड़ जाता, धीरे धीरे शब्द से क्रियापद में वो परिवर्तित हो जाता। एगो स्वाभाविक एगो जो रूप बा ओकर झलक ओहिजा मिल जाता। अब सीधे में से वो अब कारण के ओर ना जाए काहे, सीधे में से कुछ लोग फूट के अलग होके पसंद ना पड़ल सिद्ध लोग के चाल ढाल, तो उन एगो अलग पंथ के निर्माण कई, जौना के कहल जाला नाथ पंथ। सिद्ध आ नाथ, 84 सिद्ध आ 9 नाथ के चर्चा हमेशा रुआ लोग सुनत हो। कब आजो में 9 नाथन में सबसे जो महान नाथ भईनी, वहां के नाम रहे गोरखनाथ। आजो गोरखपुर शहर उहे के नाम पर बसल बा, ओइजा वहां के मंदिर बा। राजनीतिक बात ना कहब, कहे से कि आजकल तुरंत हाला होखे लगता, लेकिन वही परंपरा के एगो उत्तर प्रदेश में मुख्यमंत्री बनल बा, वही परंपरा के। तो उ लोग सरंगी बजा बजा गाँव में घूम घूम गीत गाई लो, गुदरी मांगी लो, बहुत सारा भीख मांगी लो, सब अपन पंथ के शर्त पूरा करे खातिर। तो नाथ पंथ कहा। नाथ पंथ में के पहिलका जो निर्माता बड़ा नाथ पंथ के, जौन गोरखनाथ के गुरु रहलन,
उनकर नाम रहे गुरु मत्स्येंद्र नाथ उर्फ मच्छंदर नाथ। मच्छंदर नाथ के नाम से वो प्रख्यात बानी मत्स्येंद्र नाथ जी। तो नाथ पंथ के संस्थापक जौन मच्छंदर नाथ, उहों का कुछ रचना के लिए बनी, लेकिन वहां के उतना प्रसिद्ध नहीं थी, उतना नहीं थी के लिए वहां के जितना गोरखनाथ जी के लिए बनी। लेकिन एगो परंपरा में थोड़ा सा चर्चा आ जाला, चूंकि गोरखनाथ के गुरु वहां के रहनी, उहों के कुछ रचना के लिए बनी आवेला। तो वहां के एगो एथी बा पद बा कि जो स्वार्थ के जीवड़ो स्वार्थ छाड़ी न जाए, जो स्वार्थ के जीवड़ो स्वार्थ छाड़ी न जाए, जब गोरख कृपा करी महारो मन समझो आए। जब गोरख कृपा करी, अब देखिए मैं, जब गोरख कृपा करी पूरा भोजपुरी के ही अर्धाली आ जाता। पद के आधवा जौन बा, जब गोरख कृपा करी, देखिए आ जाता। तो एह तरह से नाथ पंथ में पावल जाला। लेकिन एगो बात ध्यान रखे के बा कि नाथ पंथ में गुरु गोरखनाथ एगो अजीब प्रतिभा लेके वहां के आई रहनी। वहां के पूरा भारत वर्ष के आध्यात्मिक क्षेत्र के प्रभावित कर देले रही, साहित्यिको क्षेत्र के प्रभावित कर देले रही। वहां के जादू आज तक चलता। नेपाल में वहां के इतना जबरदस्त जादू चल रहे कि वहीं के नाम पर मैं नेपाली गोरखा कहा ले आज तक, गोरखा। तो पूरा नेपाली वहां के शिष्य रहे। वहां के बहुत योग के क्षेत्र में काम के लिए बनी। योग के क्षेत्र में वहां के बहुत धाक बा। वहां के एगो शिष्य परंपरा चलल। खाली योगे के क्षेत्र में ना चलल, अध्यात्म के क्षेत्र में ना चलल, साहित्यों के क्षेत्र में वहां के एगो बहुत लंबा परंपरा मिलेला चलल। तो गोरखनाथ जी के जौन रचना बा उनमें बहुत सारा जौन बा वो भोजपुरी के तत्व मिलेला, भोजपुरी के शब्द मिलेला, या बहुत भोजपुरी में रचना बाड़ी सा। जैसे एगो दूगो के हम चर्चा कर, बहुत प्रसिद्ध पंक्ति है उपदेश बाओ में। आज के युग पर और सटीक बैठता, आज के युग में वो उपदेश और सटीक बैठता, प्रासंगिक बा। ऐसे ओकरा के उदाहरण रूप में हम रखे जा रहल बनी कि वहां के कहतनी कि हसीबा बोलीबा धरीबा ध्यान, हसीबा बोलीबा धरीबा ध्यान, अहनिस करिया ब्रह्म ज्ञान। हसीबा बोलीबा धरीबा ध्यान, अहनिस करिया ब्रह्म ज्ञान। हंसय खेलय करे मन भंग, ते निश्चय सदा नाथ के संग। अब देखिए में हसीबा बोलीबा, अब हमनी देने मत क्षेत्र में आई, अब वहीं उत्तर प्रदेश में जाए तो का हो करबा कैला इस तरीका के मिलेला। तो हंसी बा बोली बा धरी बा ये सब का बा भोजपुरी के क्रिया बाड़ी, सब मूल क्रिया। ज्ञान ब्रह्म ज्ञान, ओकरा बाद निश्चय, ये सब शब्द बा उ का बा भोजपुरी के। तो गोरखनाथ में भोजपुरी के आके बहुत विस्तार मिलता। एगो और वहां के उपदेशात्मक पद बा, आज के युग खातिर और प्रासंगिक बा कि हबक न बोलीबा, हबक न बोलीबा ढबक न चलीबा, हबक न बोलीबा ढबक न चलीबा, धीरे धरिया पांव, गर्भ न करीबा सहजे रहीबा, भजत गोरख राव। हबक न बोलीबा, हड़बड़ा के ना बोलो, ढहुआ के ना चलो, का करब संभर के चलब, धीरे धीरे पाव धरब, माने हड़बड़ाई भी ना, उबियाई भी ना, चंचल ना हो रहब, शांति से अपन पांव रखब, हम कोनो तरह के गर्व ना करब, सहज रहब। यह गोरखनाथ कहतरन। ये उपदेश बा। आज के युग में बहुत हड़बड़ी में लोग रहता, केहू के लागत है कि फुर्सते नहीं के, सब लोग बेचैन रहता, हड़बड़ाई रहता, यही सब मुहकुरिया बहारा जाता लोग। तो गोरखनाथ जी कहते रहे कि ना, हबक के मत चलो, मत बोलो हबक हब्बर हब्बर मत
बोलो, ढबर ढबर मत चलो, बहुत साल से धीरे धीरे पांव रखा अपना यात्रा पर, अपना मंजिल की ओर। आज के युग में बहुत प्रासंगिक बा उदाहरण आए में भोजपुरी के बहुत सारा ये मिल रहल बा। वहां के गौरव बा कि दूध के धोया कोयला उजरा न होइला, दूध के धोया कोयला उजरा न होइला। ई कहावतो बा कि दूध के धोवल उजर ना होके, दूध के धोवल कमरी उजर ना होके, दूध से धोवल। तो वो कहते हैं कि दूध के धोया कोयला उजला ना होइला, कागा कंठे पहुंच माला हंसला भैला। दूध से धो देला से कोयला उजर ना होखे, माने स्वभाव ना छूटे, जेकर जन प्रकृति बा खत्म ना होखे। हैं काग के कौआ के कंठ में कतनो माला पहिरा दी तो हंस ना हो ना हुई। तो इस तरह उपदेशात्मक रचना में भोजपुरी के बहुत सारा तत्व पावल जाला, मिले। अब आगे चल के में और फैलाव होता। वही परंपरा में गोरखेनाथ के शिष्य हाँ हेलो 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 हाँ सर, हेलो। हाँ हेलो हाँ सर बोलिए। हाँ ये क्या हो जाता, और बंद हो नेटवर्क गई। सर चल जाता है। हाँ बीच में व्यवधान आ गई से कोनो बात नहीं है ना। हाँ बीच में रुक गई सर। ये तो बीच में रिकॉर्ड। बोली सर। नेटवर्क की बड़ा समस्या बा। हाँ तो हम कहत नहीं है कि गोरखनाथ जी में तो बहुत पावल जाता भोजपुरी प्रयोग भइल बा, लेकिन वहाँ के शिष्य रहनी आगे चल के शिष्य परंपरा में बहुत आवत लो, ओह लोग में बहुत विकास मिलत था। जैसे भर्तृहरि जिनका के भरथरी कहल जाला, जिनका पर एगो गुलोक गाथा के भी रचना भइल बा, तो बरहमासा भरथरी के बड़ुए। तो ओह में भोजपुरी के बहुत तत्व आवत। भरथरी जी कहतनी अपना बरहमासा में कि जेठ तपे मिल रहावा हो बहे पवन हाहार, जेठ तपे मिल रहावा हो बहे पवन हाहार, भरथरी गावे बरहमासा हो मुझे मन के आस। रोहिणी आ गई एक बाद हम मिर्गराह चढ़ी तो देखत सब कतना तवेला जे गृहस्थ हुई सब जानत है नक्षत्रन के। तो जेठ तपे मिल रहवा, देखिए जेठ तपे मिल रहवा, मृग डहवा के मिल रहवा, वह पवन हाहार, हाहा के पवन हवा बहता। तो भरथरी गावे बरहमासा हो मुझे मन के आस। बिल्कुल भोजपुरी के बिल्कुल लय ताल सुर शब्द सब कुछ भोजपुरी के में मिल रहा बा। तो गोरखनाथ के बाद भोजपुरी काव्य में ज्यादा सुधार दिखाई देता आवता। भोजपुरी के आपन तीवर आपन संस्कार ओमे साफ दिखाई देवे लगता। एगो वही परंपरा में चौरंगी नाथ, नाथे संप्रदाय में चौरंगी नाथ भइल बनी। तो चौरंगी नाथ में भोजपुरी के बहुत ही परिमार्जित रूप विस्तार वाला रूप चौरंगी नाथ में मिलेला। तो चौरंगी नाथ के एगो दूगो पद के हम उद्धृत करतनी, ऊपर रूप वालों देखी कि चौरंगी नाथ कहता रहे कि श्री मच्छंद्र नाथ गुरुदेव नमस्कार करीला नवाईला माथा, श्री मच्छंद्र नाथ गुरुदेव नमस्कार करीला नवाईला माथा, जब आवे आशीर्वाद पाईला
आशीर्वाद पाइला आम्हे मन भैला हर्षित। अब देखिए मच्छेंद्र नाथ गुरुदेव नमस्कार करीला, नमाइला माथा, आशीर्वाद पाइला, मने मन हर्षित होइला, ये सब का बा? सब भोजपुरी के बा। भोजपुरी के क्रिया, भोजपुरी के ये शब्द, ये सब जौन बा एमे पूरा प्रयोग भइल बा चौरंगी नाथ में। चौरंगी नाथ के साहित्य में भोजपुरी के बहुत विकसित रूप दिखाई देवेला। वही परंपरा में आगे चल के गोपी चंद, इनको पर लोक गाथा, लोक गाथा पढ़े के लोक साहित्य के तो चर्चा करे के, तो गोपियो चंद जी कुछ लिखले बनी जौना में भोजपुरी के तत्व मिलेला। तो एक तरीका से सिद्ध और नाथ साहित्य में भोजपुरी के बहुत सारा तत्व मिलेला, तत्व पावल जाला। ओकर विकास यात्रा जौन सरह पासे चालू भइल बा, वो आवत आवत चौरंगी नाथ में पूरा फैल जाता। तो ई सन 700 से लेके 1100 ईस्वी तक ई चल रहल बा सिद्ध आ नाथ साहित्य में भोजपुरी के जौन काव्य विकास बा वो निरंतर जारी बा। आगे चल के फिर एकरा में एगो दिशांतर पैदा होता, में विशुद्ध भोजपुरी के दर्शन होता, विशुद्ध भोजपुरी के दर्शन होता। हमारा मन में बार बार प्रश्न उठत रहता, कभी विद्वान लोग के समक्ष से बात के रखल जाए कि जौन कबीर के उतना तो हमरो अभी ज्ञान नहीं है, हम दबो ना करी, लेकिन जिज्ञासा जागता कि जौन हमनी के कबीर के मानिला जब भोजपुरी के पहिलका कवि, तो हुआ 11वीं शताब्दी में सोरठी ब्रजभार के रचना लगभग आवता वही घड़ी 12वीं शताब्दी में, 11वीं ना 12वीं में। सोरठी ब्रजभार में बहुत सुंदर कथा बा, सोरठी ब्रजभार के प्रेम कहानी बा। गुरु गोरखनाथ के बहुत ज्यादा प्रभाव बा, जोगी जादू टोना सब पावल जाता। भोजपुरी के बिल्कुल एगो स्वाभाविक रूप दिखाई देता। वो सब से काहे ना हमने के मानल जाला, काहे ना मानल जा, काहे ना और हमने के पीछे ले जाई जा। हाँ तो बाकी मालूमे नहीं है गाथा काव्य के रचनाकार के हो, कैसन वो सब रचनाकार रहले, तनिको यश के लिप्सा तो खत्म कर दिया। सिद्ध अनाथ, हाँ सिद्ध अनाथ साहित्य के बाद जाके वो बहुत बड़ा दिशांतर पैदा होता भोजपुरी काव्य के विकास में। लगभग 300-325 वर्ष तक वो चलता गाथा काव्य के रचना, गाथा काव्य के रचना, जौना में एगो कथानक होता, नायक होता, बहुत सारा घटना बड़ी स, प्रेम बा, युद्ध बा, जादू बा, टोना बा, तत्कालीन समाज के चित्रण बा, नायिका, बहुत सारा चीज जौन एगो काव्य में मिलेला। काव्य के जौन एगो तत्व हो आवश्यक, वो सब चीज ओमे मिलत रही। अपन एगो शैली बा, गेयता बा, सब कुछ बड़ी। तो एगो गाथा के परंपरा आवत रही विकास यात्रा में। छिटपुट के जगह थोक में विशाल ग्रंथन के रचना होखे लगता, जौना में सोरठी ब्रजभार के नाम आवेला, शोभा नायिका बंजारा के नाम आवेला, कुंवर विजयमल के नाम आवेला। हमने के सब बचपन में सुनले बनी जा, दिखले बनी जा। आज मन परिषद किताब का हो गई सब आल्हा बड़ुए, जना के आजो गायक लोग गा अपन जीविका के अथी करेला। लोरिकायन बड़ुए, ढेर बा, गोपी चंद बड़ुए, भरथरी गीत बड़ुए, बहुत बड़ुए, बहुत। सोरठी ब्रजभार बा, बिहुला बिसहरी बा, सोरठी ब्रजभार तो कहबे करी, बिहुला बिसहरी बड़ुए, ये सब गाथा काव्य के बहुत सारा रचना मिलत रही। तो ओह में जो सीधा नाथ साहित्य में उपदेश बा, उपदेशात्मकता के कथा आ गई। कथा में विस्तार बा, भिन्न भिन्न तरह के घटना के संयोजन बा।
नायक नायिका के प्रेम कहानी, युद्ध, जादू टोना, ये सब भरल बा ओकरा में। तो वो एगो बहुत बड़ा विकास यात्रा दिखाई देता है, जौन की खंड काव्य महाकाव्य के रूप में ये मैंने काव्य के रूप में पावल जाता है। रूप स्थिर तो ओकर अभी लिखे मिल जा सकत। तो उर्वल देख ले आजो गायक लोग आवता, हमरा पास कुछ संग्रह जगन्नाथ मिश्र करके भेजले बनी देखे के। रूप परिवर्तन तो बहुत हो गई बा, लेकिन आजो जहां तहां मिल जाला, भुलाइल भटकल परंपरा तो खत्म भइल बा। देखो कि एकिया हो मोरे रामा कई के अंत में नू रे की रे नू की एकिया हो मोरे रामा कई के लोग गावेला। तो सोरठी ब्रजभार आई जाता ना गाथा वर्णन से में सामान्य जीवन के हृदय के सहज सरल सहज अभिव्यक्ति मिलेगा। तो सोरठी ब्रजभार में सोरठी नाम के नायिका, ब्रजभार नाम के नायक बा, और वही नायक के कथा सूत्र में एकरा के पिरोवल गइल बा। प्रेम कहानी के साथ साथ में वीर रस के भी प्रधानता पावल जाला। तो ओ में बड़ुए तो ओकर स्वरूप रुआलो देखी कि ओ में बाकी एकिया हो मोरे रामा ब्रिजभार बीरा उठावे लेने हो राम रेणु की एकिया हो मोरे रामा ब्रिजभार बीरा उठावे ले रेणु की। हमरा गावे लिखे आवत एकिया हो मोरे रामा बीरा उठा के चल शहर गुजरात रेणु की। एकिया हो मोरे रामा चलते चलते सातो सवरी पहुंचले रेणु की। तो इस तरीका से रेणु की वो लय में लोग कहेला। तो ए तरी रुआ देखी कि कितना सुंदर एकिया हो मोरे रामा भोजपुरी के अपन लय बा। रुआ देख ले बाद में भिखारी ठाकुर थोड़ा सा एगो रूप परिमार्जन करके एगो नया लय देले बड़न अपना एथी में रामा हो रामा करके। तो एकिया हो मोरे रामा ऐसे करके गाए किया हो मोरे रामा ब्रिजभार बीरा उठावेले उनकी, ऐसे करके लोग गावेला। हमरा नाम लिखे और गावे। तो एमे देखी ब्रिजभार बीरा उठावेले भोजपुरी बा, बीरा उठा के चलले शहर भोजपुरी बा, सब भोजपुरी एकदम भोजपुरी के विशुद्ध रूप पावल जाला। तो सोरठी ब्रजभार में बड़ुए नायका बंजारा में बा, एहू में कहानी बा कि शादी करके ओकरा बाद चल जाता उ बनिया के नायक बा, नाम बा शोभा, शोभा नायिका। वो चल जाता गौरा गुजरात गथी में जाता व्यापार करे। ओकर पत्नी बिया गौना होके आयल बिया। ओकरा बाद कहानी बढ़त रुए, बहुत सारा लांछन लगाता ओकरा पर, ओकरा बच्चा हो जाता कि बच्चा दूसरा के घर से निकाल दिया जाता। ये बहुत माने एगो कथा बुनाइल बा। वो कथा जब हम लोक साहित्य पढ़ाई तो वहीं पर कथा सूत्र पर चर्चा करे के, अभी खाली काव्य के विकास के देखाव चल जाए के बाद। तो शोभा नायिका बंजारा में ओहू में रामा रामा एकिया हो मोरे रामा नहीं खे, लेकिन ओहू में रामा एगो टेक के रामा जहाँ लागल रहे लवंगी आरे ना, रामा जहाँ सुतर रहली जसुमती आरे ना, रामा घींचे के मारे चटकाना आरे ना, रामा ने जेकर कंता गइले परदेश आरे ना। ए तो रामा करके और कहानी आगे बढ़त बाटे। ओकरा बाद एगो बा